दादू खान डिस्ट्रिक्ट रिपोर्टर अल्ताफ हुसैन पावर की रिपोर्ट मुताबिक भोतार को निजाम नामंजूर दादू वासिन अवामी आवाज के नारे हेठ अज सकाफती ईद मल्हाए सिंध के शऊर पारां रैलियों कढी वयूं। भोतार के निजाम खां बेज़ारी जो इज़हार किया वियो। शहीद साहबी नसरुल्लाह गडानी के भेटा पेश कई। खुशहाल सिंध जो ख्वाब जी साबिया जो अज़म वरजाए वियो। सियासी समाजी अदबी तंजीमुन शागिर्दन उस्तादन वकीलन ऐं सहाफ़िन पारां अवामी आवाज़ के सॾ ते के भरपूर मोट ॾिनी वई। उन मौके ते मुख्य तकरीब दादू प्रेस क्लब के सदर साबिर अली भंड जनरल सेक्रेटरी गौस अली झत्याल की मेज़बानी में थी, जंहिंमें सिंध के सुरीले रागी क़ौमी गीत पेश करे हज़ारे माण्हुनि खे झुमाए छॾियो। जिसकम दादू अवामी फोरम, STP, SUP, सिंध फनकार वेलफेयर एसोसिएशन ऑर्गेनाइजेशन, जी सिंध तहरीक, शहीद शाहजहान कुरैशी यादगार कमेटी, प्रिया कुमारी एक्शन कमेटी समेत वापारियुनि शहरियुनि सकाफती रैलियों मुख्य तकरीब में अची गॾु थियूं, जिते क़ौमी ईद जा मंज़र पेश थी रहा हुआ। तकरीब में सिंध के रागिन बालक सिंधी, सनम मारवी, महक मारवी, एजाज मंगी, गुलाम मुस्तफा बरोही, मोलाई मंसूर खोसो, अब्बास चांडियो, खान मोहम्मद सोलंगी बेन फनकारन सिंध की सकाफत क़ौमी गीत गाए माण्हुनि खे झुमाए छॾियो। दादू अवामी फोरम ऐं SUP पारां सिंधु दरिया के भेटा पेश करण लाइ दादू मोरो पुल वटि गुला निशावर कया विया, जंहिंजी क़यादत आशिक अली ज़ौर, सजाद पंवर, रजब शाहानी, ज़फर कोरेजो, आफ्ताब पंवर, लाला रफ़ीक ज़ौर, आसिफ जमाली, अब्दुल सत्तार कुरैशी ॿिया करे रहिया हुआ। अॼोकी सकाफती रैलियुनि में सिंधु दरिया मां छके नाल कढण वारे वफ़ाक़ी हुकूमत के फैसले के मुकम्मल तौर ते रद्द कयो वियो। अॻवाननि चयो त भोतारनि सिंधी क़ौम खे जकड़े रखियो आहे। भोतार को निज़ाम सबब सिंध जी तालीम तबाह थी वई आहे। शहीद नसरुल्लाह गडानी बि गरीब अवाम जे आवाज़ उठाइण जो ॾोह में भोतार के निज़ाम जे वर चढ़ी वियो आहे, जॾहिं त मुख्य सकाफती तकरीब जे कार्रवाई नाम्यारे मज़ाहिया फनकार रशीद चारण हलाई। ॿिए तरफ़ SSP कैप्टन रिटायर्ड अमीर सऊद मक्सी पारां सकाफती ॾींहं ते रैलियुनि ऐं प्रोग्रामनि जी सिक्योरिटी जा इंतज़ाम सख़्त कया विया हुआ। खबर शामिल कंदासीं। खिपरो पुलिस गैर कानूनी बंदूक और TT पिस्टल हथ करे एजाद अली हिंगोरो और अली बख्श शर के गिरफ्तार करे वरतो है। धाड़े जो इश्तिहारी जवाबदार मिस्किन अली के भी गिरफ्तार करे वरतो। मुनशियात खिलाफ जारी मुहिम दौरान 9 मुनशियात फरोशन समेत 12 जवाबदार गिरफ्तार। सेहत लाइ नुकसानकार गुटके जो हज़ारे पुड़ियों बरामद। सांगर तफसील मूजिब SSP सांगर गुलाम नबी कीरियो की अगवानी में ॾोहारियुनि खिलाफ कार्रवाई जारी हैं। उन सिलसिले में SHO खिपरो शरीफ जमाली पंहिंजे मातहत अमले से गॾु एजाद अली हिंगोरो खां एक बंदूक और एक अली बख्श शर के मुकाबले बद गिरफ्तार करे संदस कब्जे में एक TT पिस्टल हथ करे वरतो है। उन खां अलावा 2020 जो मफरूद धाड़े जो इश्तिहारी जवाबदार मिस्किन अली के भी गिरफ्तार करे वरतो है। इंसानी सेहत लाइ खतरनाक और ज़हरीले गुटके जे विक्रो कंदड़नि ऐं उन जे ठाहिण में मुलविस जवाबदारनि खिलाफ सॼी सिंध में मुहिम कामयाबी से जारी है। शिकारपुर खां आफाक अली संजरानी की रिपोर्ट मुताबिक शिकारपुर भरिसां अटकल महीनो अगवा थियल पोरियत नौजवान मोहसन पुट रब्बन जूणे जे ॾोहारियुनि तशद्दुद वारी वीडियो वायरल कई है। वीडियो में मुगवी मोहसन जूणे जो के हथियारबंद तशद्दुद करे रहा आहिनि, जंहिंमें नौजवान दाहूं कंदे पंहिंजनि वारसनि खे भंग भरे आज़ादी लाइ मिनतूं कंदे नज़र अची रहियो आहे। ॿिए तरफ़ मुगवीअ जे वारसनि दीन मोहम्मद जूणे जो मंसूर जूणे जो पारां IG सिंध DIG लाड़काणू SSP शिकारपुर शाहदेव खान मुगवियुनि खां बाज़ियाबी कराइण जी मुतालबो कयो आहे। खां रिपोर्ट कर रहा है लखा नौजरकाई सॼे मुल्क जहाँ पाकिस्तान पीपल्स पार्टी ज़िले ठटे में पिण 57 योम तासी की तकरीब जो शानदार नमूने से मोहसन हाउस ठटोर में मुनक़िद थी, जिते पार्टी तराननि ऐं शानदार आतिशबाज़ी के मुज़ाहिरे से कारकुननि अवाम में बड़े जोश ऐं जज्बे जो मुज़ाहिरो ॾिसण में आयो। पीपल्स पार्टी के चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी की तकरीब के वीडियो लिंक ज़रिए खिताब किया हो। हिन पंहिंजे खिताब में चयो त पाकिस्तान पीपल्स पार्टी सदाई अवाम के हक़नि लाइ जिदोजहद कई है ऐं रोटी कपड़ा मकान के मंशूर ते अमल कंदे अमीरन के नवाजण बजाय गरीब तबके के सपोर्ट किया है। हिन पार्टी कारकुननि के हिदायत की त अवामी भलाई लाइ पंहिंजो कोशिशूं जारी रखनि। योम तासीस की तकरीब में केतरनि अहम शख्सियतुनि शरीक हुयूं, जिनमें सूबाई वज़ीर जेल खाना जात हाजी अली हसन ज़रदारी, सूबाई वज़ीर सैयद रियाद हुसैन शाह शिराजी, अगुणो MPA सैयद इम्तियाज़ शाह शिराजी, ज़िलो ठटे जो सदर MNA सादिक अली मेमून, ज़िला काउंसिल ठटे जो चेयरमैन अब्दुल हमीद पंवर, PP अगवान आशिक हुसैन ज़रदारी, जनरल सेक्रेटरी इम्तियाज़ अहमद कुरैशी, रमज़ान पंवर ऐं ॿियनि उहिदेदारनि ज़िले के मुख़्तलिफ़ शहरनि तोड़े इलाइक़नि में आयल कारकुननि वॾे अंग में शिरकत कई। पार्टी क़यादत लाइ पंहिंजे मुहब्बत ऐं हिमायत जो इज़हार कयो। तकरीब के आख़िर में योम तासीस जो केक पिण कटियो वियो, जंहिं दौरान शिरकत कंदड़नि हिक ॿिए खे मुबारकबाद ॾिनी ऐं गॾिजी जश्न मल्हायो। पाकिस्तान पीपल्स पार्टी ज़िले ठटे जे योम तासीस वारी तकरीब एक भरपूर अवामी जश्न में तब्दील थी, जिते कारकुननि ऐं अगवाननि पार्टी के क़यादत ते एतमाद जो इज़हार कंदे अवामी भलाई लाइ पंहिंजे अज़म खे वर्जाव कयो।
मीरपुर बठोरो खां रिपोर्ट कर रहियो आहे गुलाब गुल जुणे जो पूरी सिंध जियां मीरपुर बठोरो में भी सकाफ़ती एकता ॾियारो मल्हायो वियो। हर तरफ़ सकाफ़ती लिबास पहिरियल नौजवान शागिर्द पोढ़ा पक्का तोड़े मासूम बाड़ा ईद ॾियारे जियां टोपियूं अजरक पटका पाए रैलियूं ऐं टोलनि जी सूरत में शहर जे तलाउ चौक खां शरीक थिया, जॾहिं त शहर जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि मां सियासी समाजी क़ौमपरस्त तंज़ीमुनि जंहिंमें क़ौमपरस्त अॻुवान सवा नवाज़ खान सौर, असलम खैरपुरवी, शहरी ताज जे ॾाॾा इस्माइल चोरो, कामरेड गनी मल्लाह, कामरेड यूसुफ कुंभार, सागर मजीद परयाड़, कादिर बख्श सौर, टाउन चेयरमैन मामा गुलाम अली ख्वाजा, डॉक्टर नेहमतुल्लाह ख्वाजा, नौमान चोरो, राजा चोरो, डॉक्टर सुरेश कुमार, शरीर कुमार, ताबे अली, फिदा हुसैन सुमरो, सेठ अशोक कोहिस्तानी, रफ़ी ख्वाजा, सहाफ़ी कादिर खासकेली, करीमदाद चांडियो, खालिद खट्टी, शाहिद समो, आकार सौर, हाजी मूसा खट्टी, बाबू खैरपुरवी, कासिम रंगरेज, शौकत सुमरो, कुर्बान चां, गुलाब गुल जुणे जो, अशरफ चांडियो, समाज अगवान, नबी ज़ौर, वापारी अगवान, गफूर मेमन, गुलाम डॉक्टर गुलाम रसूल सौर, सेठ कृष्ण कुमार सेठ समेत वॾे अंग में सियासी समाजी अगवाननि पिणु शिरकत कई, जॾहिं त फनकार रियाज़ ख़्यास केली क़ौमी गीत पेश कया त सभई नौजवान झुमरियूं हणण ते मजबूर थी विया। ख़बर शामिल कंदासीं शिकारपुर खां रिपोर्टर आफ़ाक़ अली संजराणी जी रिपोर्ट मुताबिक़ ख़बर अवां सां शेयर कंदासीं। शिकारपुर में जाफ़री बिरादरी के ॿिनि धुरियुनि में झेड़ो थियो आहे। 5 ॼणा ज़ख़्मी थी पिया आहिनि। ॻोठ गाही खान जाफ़री में ज़मीन के मामले तां जाफ़री बिरादरी के ॿिनि धुरियुनि में झेड़ो थी पियो। मूसा जाफ़री ऐं पठान खान जाफ़री में झेड़ो लठियूं ऐं कुहाड़ियूं लॻण सबबि 5 ॼणा सख़्त ज़ख़्मी थी पिया। ज़ख़्मियुनि में मोहम्मद मिठल जाफ़री, रसूल बख्श जाफ़री, हफ़ीज़ुल्लाह जाफ़री, अब्दुल गनी जाफ़री, मोहम्मद अशरफ समेत 5 ॼणा शामिल आहिनि। ज़ख़्मियुनि खे इस्पताल मुंतक़िल कयो वियो आहे, जिन में 3 ॼणनि जी हालत ॻणतीअ जोगी हालत में रहीम यार खान मुंतक़िल कयो वियो आहे। दादू खान डिस्ट्रिक्ट रिपोर्टर अल्ताफ़ हुसैन पंवर की रिपोर्ट मुताबिक़ पूरी सिंध जहाँ दादू ज़िले के सियासी और समाजी वर्कर पाकिस्तान पीपल्स पार्टी ज़िले दादू के कारकुनन मोहम्मद सलीम कुरैशी, सिपाब तालका दादू जो अगूणो सदर परवेज़ पंवर, मोहम्मद बचल पंवर, मौला बख्श सोलंकी, उस्ताद खान मल्लाह, अर्ज़ मोहम्मद लग़ारी, उस्ताद नज़ीर खोसो, गुलाब मल्लाह, शफ़ी कुंभर, अयान अली कुरैशी, फ़हद कुरैशी ऐं ॿियनि समाजी कारकुननि सकाफ़ती ॾियारो मल्हायो। उन मौक़े ते मोहम्मद सलीम कुरैशी, कामरेड परवेज़ पंवर हक़ न्यूज़ सां ॻाल्हाईंदे चयो त सकाफ़ती ॾियारो असां सिंधियुनि लाइ ईद जहिड़ो ॾींहुं हूंदो आहे। असीं उहो ॾियारो ईद वांगुरु मल्हाईंदा आहियूं ऐं असीं फ़ख़्र सां चऊं था त असां सिंधी आहियूं। हुननि चयो त वफ़ाक़ तरफ़ां सिंधु दरिया मां 6 केनाल कढण वारे ग़लति फ़ैसिले खे रद्द करियूं था, अहिड़े ग़लति अमल जे सख़्त लफ़्ज़नि में मुज़म्मत करियूं था। हुननि चयो त वफ़ाक़ अहिड़ो फ़ैसिलो वापसि वठे ऐं सिंधियुनि खे पूरो जीअण जो हक़ ॾिनो वञे। मादरी खां रिपोर्ट कर रहा है जावेद मलिक। टंडो गुलाम हैदर सिंध तरक्की पसंद पार्टी पारां सकाफ़ती ॾींहं जे मौक़े ते मेन बस स्टॉप खां शाहवाह बस स्टॉप ताईं रैली कढी वई। अज़ीम शाह, खमो थेबो, खमन लाखो, इनायत लाशारी जी अॻुवाणी में निकितल रैली टंडो गुलाम हैदर शहर मां थींदी शाहवाह बस स्टॉप ते पहुती, जिते अॻुवाणनि चयो त असां सिंधु दरिया ते कंहिं बि सूरत में केनाल बर्दाश्त न कंदासीं। सकाफ़ती ॾींहं जे मौक़े ते असां एहतजाज कंदे चऊं था त सिंधु असांजो जियापो आहे, उन ते धाड़ो नामंज़ूर आहे। उन मौक़े ते रैलीअ में शरीक माण्हुनि पारां क़ौमी गीतनि ते रक़्स कयो वियो। रैलीअ में नौजवाननि अजरकूं टोपियूं पहिरे शरीक थिया। बरहूण खां अक्यो भील जी रिपोर्ट मुताबिक़ ब्राइट एजुकेशन न्यूट्रिशन सेंटर शहर बरहूण में साईं इमाम बख्श ख़ासकेली जे अॻुवाणी में सिंध सकाफ़त जे हवाले सां हिकु नंढिड़ो प्रोग्राम रखियो वियो हो, जंहिंमें शागिर्दनि उस्तादनि जी भरपूर शिरकत सां गॾु शागिर्दनि टेबलोज़ ऐं डांस परफॉर्मेंस कयो। मां लख थो रायतो आहियां, जिन में गुल हसन ख़ासकेली, साईं गुलाम अली लाचारी, साईं अब्दुल बासित संजराणी, साईं गुलाम मुर्तज़ा किरियो, साईं यासिर अली कोरी, फ़कीर इमदाद अली ख़ासकेली ऐं मुंहिंजा ॿिया आयल महिमान मुंहिंजा ख़ासि, जिन खे दिलि जी गहरायुनि सां शुक्रियो अदा कयां थो। सजावल खां रिपोर्ट कर रहा है इम्तियाज़ मेमन। पाकिस्तान पीपल्स पार्टी ज़िले सजावल पारां पाकिस्तान पीपल्स पार्टी जे 57 योम तासीस जी तकरीब पार्टी ऑफिस सजावल में मुनक़िद कराई वई, जंहिंमें सदारत पीपी ज़िले सदर सजावल ऐं सूबाई वज़ीर रईस मोहम्मद अली खान मलकानी साहब कई। तकरीब में MPA हीरा सुहू, MNA अयाज़ अली शाह शिराज़ी, ज़िले चेयरमैन दानिश खान मलकानी, अरबाब वज़ीर अहमद मेमन, रईस इकबाल मूसा खान चांडियो, अरबाब रमीज़ुद्दीन मेमन, अब्दुल सत्तार लोहार, सरदार मीर मोहम्मद ओठो, मंजूर रहीम पलीजो, तालका सदर पीपल्स हरी कमेटी, PP लेबर ब्यूरो, माइनॉरिटी विंग ऐं PP लेडीज़ विंग ऐं पीपल्स यूथ विंग, सिपाप, डॉक्टर फोरम, PP डिजिटल मीडिया टीम ऐं पीपल्स पार्टी जे वर्करनि जियालनि भरे अंग में शिरकत कई। तकरीब जे आख़िर में केक पिणु कटियो वियो।